देखिए जितेंद्र घर में छै कि नहि। बाप रे, गर्मियों कते लागे छै, लाइनो चलो गेल छै। अइला बेटा लग, ठीक छै, हेदे हेदे हेदे, पानी पीबी लियो कनिटा। की हाल जितेंद्र? हाँ हाँ ठीके छै। बड़ा धरफड़ी में देखै छियै, की बात छै? ए ओ, हमरा समझ नहि आबै छै गाँव में हर बार की भए जाइ छै। की भए जाइ छै आखिर बतेबहे तब ने कुछो। है देखो, आइ न रक्षाबंधन रहे 30 तारीख के। हाँ। लेकिन आइ कोई राखी बान्हलकै नहि। हाँ। है देखो, जब जब रक्षाबंधन आबै छै इएह ड्रामा होइ छै कि ये कोई कहतौ आज के रक्षाबंधन, कोई कहतौ काल छिके, कोनो कोनो घटना होइते रहै छै। हमे रक्षाबंधन बनमे आब तो ही बतबो एम की होके चाही। हाँ। सहिए के छोड़ पप्पा, ये तो ही करो पप्पा, 30 तारीख के रक्षाबंधन छै, देखे छियै को गाँव में नहि राखी बन्है छै, पूरा गाँव पप्पा सुन सपट छै। देखें रे बेटा, देखें रे भाई, रक्षाबंधन 30 तारीख का आबी जतियो, लेकिन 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 की पप्पा? देखें बेटा, सबसे मेन बात की छै, ओकरो टिकट जे रहे ने, ओकरो टिकटे कंफर्म नहीं होलो रहे, टिकट चल लगलो रहे वेटिंग में, वही से वहाँ गोसाय गेले, कहलकै कि हम 1 साल पहिने टिकट बनेलिए 30 तारीख के और ये अभी तक हमरो टिकट कंफर्म नहीं होलो छै। हाँ, ते ओकरो बाद की हेले? ओकरो बाद होते कोन चीज, वो गोसाय पोसाय घुरी घर जाय रहे, ओकरो बाद ओकरो गोर मोर पकड़ी कहलकै कि बाबू हमरा माफ करी दो, हमरा से एहनो गलती फेरू नहीं होते। उम गोर मोर पकड़ के कहलकै कि ये बाबू कथील घुरी घर जाय छौ, आ जौं तो चलो जेबहो त केना यहाँ राखी बांधते सब बहिने हैं? तो मैं की बोले पप्पा, आबे अइते कि नहीं अइते? हाँ रे, अइते तब ने रे, अइते अइतो जरूर, लेकिन 31 तारीख के अइतो, ओहो भोरे भोर सबके जाय पड़तो वहाँ खगड़िया स्टेशन पर ओकरा रिसीव करे ले। नहीं नहीं, सही बात छै, सही बात छै, सब परब के टिकट कंफर्म भए जाइ छै, सब परब के, कोनो परब के डेट नहीं बदलै छै, लेकिन रक्षाबंधन जब आबै छै ने तऽ एकरो टिकट वेटिंग में चललो जाइ छै। नमस्कार। तऽ भैया सब, ई कॉमेडी के दिल पर नहीं लियो, हमरा पता छै कि भद्रकाल प्रवेश होला के बाद जे छै रक्षाबंधन 31 तारीख के हो गेल छै, एगो सिर्फ मनोरंजन के लिए हमे सब बनेने छियै, और हमरा टीम के तरफ से, जितेंद्र जोशीला के चैनल के तरफ से रक्षाबंधन का ढेर सारी शुभकामनाएं। तो चलो मिले छियै अगला वीडियो में, तब तक के लिए राखी की बांधो और जे छै चलो अपनो सब बांधो।